त कुल मिला के हमन टॉप फ्लोर में पहुंच गए हैं। हाँ, कट कर देंगे ना। अरे वो भी कैमरामैन हो गए रे, सेलिब्रिटी हमको वो। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, संजय छत्तीसगढ़िया व्लॉग में आप मन के सभी के स्वागत है एक बार फिर से। तो एक बार फिर से धमाकेदार वीडियो लेके और व्लॉग लेके हमन आप मन के पास आए हैं। तो हमर आज के जो प्लान है, आज के नहीं, कल के जो प्लान है हमर जो है वो व्लॉग है, हमन कहीं जावत हन दूर। हमन कहाँ जात हन? मध्य प्रदेश। मध्य प्रदेश जाने वाला हन हमन। पहले यहाँ से हमन जाबो भाटापारा, भाटापारा से ही हमर जर्नी स्टार्ट होही। और नाइट में है जो हमन पैकिंग कर चुके हैं। तो फाइनली पैकिंग तो हो गई हमर मन के। और का बोलथे, मोला सुबह वो कॉल करही, लव ह कॉल करही कि मैं रेडी रह के रहना है, मोला सुबह जल्दी नहाना है, उठना है, नहाना है, ओकर बाद तैयार होना है, नाश्ता वास्ता करके रेडी रहना है। वो मोला पिक करे बर आही, फिर एक साथ हमन निकलबो भाटापारा। और भाटापारा से हमर ट्रेन है 9:30 बजे के, 9:30 बजे के ट्रेन है। सीधा व्लॉग ला मैं नाइट में स्टार्ट करत हूँ। तो सो अभी तो सब चीज़ हमन कर रहे हैं, अब इंतजार है मॉर्निंग के। मॉर्निंग में मैं यहाँ सबसे पहले जाहूँ नहाए, नहाए के बाद पैकिंग होगे, नहाने के बाद तैयार वैयार होके मैं रेडी रहूँ। और ओकर बाद सीधा भाटापारा से ही आप मन ला आगे के शूट ला दिखाहूँ। गुड मॉर्निंग। हाँ, अभी सुबह के बजत हे 6 और 6 बजत हे। अभी मोला नहाना है, नहाना धोना है, तो अभी मैं जाहूँ पैकिंग करके तालाब। तालाब में नहाए के जो अलग मजा है भाई, वो तुमन नहीं जानो। जेन गाँव में रहिथे वही ला पता रहिथे कि तालाब में नहाना कितना मजा आथे। तो अभी मैं जाहूँ तालाब, तालाब से नहा के आहूँ मैं। हाँ, तो सुबह सुबह हमन तालाब आ चुके हैं। तो तालाब तो सुबह सुबह एकदम मस्त है नज़ारा। सुबह सुबह दिन उगत हे सूरज, वो सामने कोंटा ल उगथे, एक नंबर सुहाना मौसम लगथे। और जो कि है तालाब पूरा सुनसान है। और ये ठंडा ठंडा पानी, अभी गर्मी के दिन में तो ठंडा ठंडा पानी पोसा जाथे। और ठंड के दिन में भाई एमा कूदत नहीं रहिस। अभी जो एमा के गहराईकरण होय, एकर नाम से एकर पानी थोड़ा कम हवय। और अभी छत्तीसगढ़ में मउहा झरे के दिन हवय, तो मैं मउहा वाला झरे ला दिखावत हव आप मन ला। सामने में हवय, देख, सामने में ही पूरा मउहा के पेड़ हे, जहाँ पे हमन नहाथन, वहाँ पे मउहा के पेड़ हवय, तो वहीं हवय। चला, चला तो। तो ये ला कहिथे मउहा के फल, जो कि गर्मी के दिन में ही गिरथे, और एकर से बहुत सारे दवाई बनथे, और एला सुखा के जानवर मन ला भी खिलाथे, जो जानवर मन के दवाई के काम आथे। तो अभी हमन हन भाटापारा के स्टेशन में, और मोर साथ में है ये हमर मम्मी और लव। अभी तो ट्रेन नहीं है, हमर ट्रेन है 9 बजे की ट्रेन है। 9, अभी टाइम होथे, अभी टाइम कितना होथे? टाइम 9 बजने वाला है, 9:15 के हमर ट्रेन है, 9:15। हाय, तो अभी पहुँचे न हमन डोंगरगढ़। डोंगरगढ़ में न अभी थकान तो बहुत लग गई, इतना लंबा सफर मैं पहली बार करत हूँ, तो थकान तो बहुत लगत है। हमर डोंगरगढ़ के मंदिर तो यहाँ पर से दिखत नहीं है, काबर कि स्टेशन में हमन डोंगरगढ़ तो है, बट मंदिर अभी हमन गोंदिया में हन, गोंदिया से हमन निकलबो एमपी, महाराष्ट्र, महाराष्ट्र गोंदिया में, जहाँ से हमन निकलबो डायरेक्ट एमपी, मध्य प्रदेश। मध्य प्रदेश बालाघाट के लिए। और अभी तो ट्रेन हमर मिस हो गए, तो अभी बस से जात हन। बस से जात हन हमन, बस यहाँ से भरत हे, बस से निकलबो। हालत तो देखत हो, पूरा पसीना पसीना। यहाँ से 60 किलोमीटर की दूरी में बालाघाट, और बालाघाट पहुँच के आप मन ल दिखाबो। अभी तो कुछ बता नहीं सकन, काबर कि पसीना, गर्मी बहुत है। अभी हमन अभी गन्ना के जूस पियन अभी, और दोपहर के अभी तो 3 बजने वाला है, 3:20 को ये गाड़ी निकली है सीधा बालाघाट के लिए। तो आप मन ला सीधा हमन मिलबो बालाघाट। बालाघाट में। है, त सीधा हमन तो अभी बालाघाट पहुँच गए हन। मामा के घर में पहुँच चुके हन और आते ही अब खाना वाना सब हो गया हमर मन के, थके मांदे बाहर में बैठे हन। अउ हमन आते साथ हमर नवा दोस्त, जो का नाम है एकर? सिल्की। सिल्की, सिल्की नाम है, सिल्की, सिल्की, सिल्की। दे, दे, दे। नवा दोस्त से है, हमर नवा दोस्त से मिलथन, ओ हो हो हो। एती देख बेटा, एती देख, एती देख रे। हाँ, हम आए तो बहुत भूकिस हमन ला पहली। जस्ट आए तो मास्क वास्क दलिद्दर दिखत रहे तो बहुत भूकिस हे, लेकिन अभी दोस्त है हमारे। अब ये डर्रा डर्रा के छपकत हे। छुअत है डर्रा डर्रा के। मैं खुद आके पहले धरे। हाँ। हाँ। सामने में पहाड़ी है, पहाड़ी वाली दर्शन कराबो काली। काली करबो, काली, अब काली करबो ना। अभी तो जस्ट अभी आराम करबो। और ये मोरे थोड़ा डर लग रहा है, सिल्की नाम है इसका, वो हो हो। चल ठीक है फिर, अभी बाय। अब सीधा अभी आराम करबो अउ सीधा मिलबो काली। काली हमन दिन भर कल बालाघाट के दर्शन होने हैं, कल दर्शन कराबो बालाघाट के। ओके, बाय अभी के लिए। तो अभी अपन मन रात को घूमे बर आए हैं और आज तो अभी तो हमन पान, यहाँ के फेमस जो पान है, पान सेंटर लाए मोला भाई लव ह, लव होबे रहिथे तेनो पान सेंटर। तो भाई मोला भी लाए पान सेंटर, पान बहुत बनत ओती बर, तो पान ला खाना है। हाँ, तो लव को भी दिखाना है। बालाघाट में भाई की दुकान है और यहाँ से हम रात में पान खाबो। और अभी तो घूमे भी निकले हैं, वहाँ से आए तो अभी खाना वाना खाए तो फिर रेस्ट करे बर अभी से रात को घूमे निकले तो अभी पान खाबो। पान खाए के बाद मिलबो आप मन से। पान खाते हैं पहले, पान ला खा के। आज तो ऐसे घूमे के प्लान है, आज घूमे ल जाना है, तो मैं दिखाहूँ बाद में कहाँ कहाँ घूमे ल जाबो तेन ला। हाँ, चलो तो फिर अभी आप हमन थोड़ा सा अउ सोबो। अभी तो ऐसे नींद खुले रहिस, ऐसे तो फिर बोले ब्लॉग ले स्टार्ट कर देता हूँ एक बार से हो। अब थोड़ा सा और सोबो, ओकर बाद फ्रेश व्रेश होके ना डायरेक्ट सीधा घूमे ल जाबो, वहाँ के नज़ारा दिखाऊँगा आप मन ला। चलो, अभी के लिए बाय। हाँ, हेलो दोस्त मन ला सर्वल फिर नमस्कार। अभी हमन बालाघाट के कौन सा मंदिर है भाई? मंदिर का क्या नाम है? हाँ, तो उसमें चढ़ रहे हैं, तो अभी शॉर्टकट रास्ते चढ़ रहे हैं, भाई अपना ले जा रहे हैं पहाड़। पहाड़, तो उसी में चढ़े अपन लोग धीरे धीरे। और अपना पीछे लव भाई भी चढ़ रहे हैं। अरे भाई का चप्पल बार बार निकल जा रहे हैं। हाँ, बहुत ही खतरनाक रास्ता। बहुत खतरनाक रास्ते है। शॉर्टकट जा रहे हैं अपन लोग, बट पहाड़ अभी थोड़ा सा ही चढ़े हैं, अभी और चढ़ना बाकी है। तो कुल मिला के हमन टॉप फ्लोर में पहुंच गए हैं। और ये मतलब इतना कहाँ? हाँ, वो है। इतना बढ़िया नज़ारा है ऊपर से, पहाड़ के टॉप में हमन अभी हवन। और जो पूरा बालाघाट ला कवर करथे, पूरा ये जो शहर दिखत हे पूरा ना, वो अंदर से खोखला है पूरा। यहाँ से एल्यूमिनियम बनाए के जो कच्चा माल यूज़ होथे, एल्यूमिनियम बनाए बर कच्चा माल यूज़ होथे, वो यहाँ से ले जाथे। स्टील का है? हाँ, स्टील का है। हाँ, कट कर देंगे ना। स्टील का है, स्टील जिससे बनता है उससे उसका माल निकलता है पूरा। इसमें खादून है। और इतने बड़े पहाड़ में मज़ा आ गया मेरे को चढ़ते हुए। चढ़े में अब बहुत मज़ा आइस मोला चढ़े में, एडवेंचर रहिस हे। और एती ल तो लाइट नहीं आत होही, एती ल बढ़िया आथे। एती पूरा खेती खेत हवे, और एती पूरा ये बालाघाट हे, पूरा मतलब ये पहाड़ के बीच में ना बालाघाट हे। और ऐसे फ्लैप, सबले पहले तो मैं आप मन ला पूरा बता दूँ कि ये जो उतना पूरा पहाड़ है, और ये पहाड़ के ऊपर में एक मंदिर है, और ये दूसरा पहाड़ वहाँ पे है, दूसरा पहाड़ वहीं पे है। स्टील फैक्ट्री के, स्टील बनाए वाला जो फैक्ट्री कच्चा माल निकालथे, वो वहाँ पे है। और ये पूरा अपन बालाघाट है, बालाघाट भरवेली, बालाघाट भरवेली जो कि पूरा शहर है ना, ये इतना पूरा शहर है, वो अंदर से खोखला है पूरा। तो बहुत सारा मस्ती करके हमन ह एक दिन वहाँ रुके रहेन बालाघाट से। अब घर के लिए निकलत हन और यहाँ बहुत मज़ा आइस हमन ला। और का बोलथे, मज़ा के साथ साथ यहाँ मस्त घूमे के जगह रहिस भी और बढ़िया से घूमेन हमन। और अभी हमन घर वापसी होत हन, अभी 8:30 होत हे, अभी 8:30। और एक भाई रहिस हे हमन ला जो यहाँ बालाघाट जंक्शन में छोड़िस हे। ये है हमर बालाघाट जंक्शन। बालाघाट जंक्शन में अभी हमन बैठे हन और जैसे ही ट्रेन आही, ओकर बाद हमन निकलबो घर।